देखो सासू जी, बहुत वेग्यो, अबे मारती कोई बर्दाश्त नी वेवे। ओ कोई तरीको वेग्यो सासू जी, ब्याव ने वियो ने 4 साल वेग्या, मने घूमवा ने जावा नी दीधा अजे थे। मो दोई जणा कटी कोई गिया नी बारे। पहला थे कियो ब्याव वियो नवो नवो जणे के ब्याव में घणो खर्चो वेग्यो ने अब थोड़ा टाइम रुको, थोड़ा कमाई लो ने पछे जाईजो। पछे जावा नाम लीधो तो के पूरी उम्र पड़ी जावा वास्ते, पछे जाईजो। पहला मने एक पोता पोती रो मुंडो बता दो, पछे थारे पोता पोती वेग्या, अबे छोरो ही वेग्यो, अबे तो मैं जाऊं। जणे थे पछे को के अजे तो टाबर नैनो है, नैना टाबरिया ने बारे लेन जावे ने मौसम बदली वे जणे मोदा पड़ जाए ने टाबर तो फूल जेड़ा वे ने दोरा घणा मोटा करना वे ने थोड़ी टाइम रुक, थोड़ोक मोटो वेवा दे, पछे जाइए। अबे कोई करूं, अबे तो छोरो मोटो ही वेग्यो, स्कूल ही जावा लाग्यो, अबे तो जाऊं के नी जाऊं? अबे तो छोरो थोकन रेवे जेड़ो ही वेग्यो, अबे तो मोन दोई जणा ने कटी फरान जावा दो। बींदणी, काली वेगी कोई, अबे कोई जाणो नी छोरा ने छोड़े ने। थारो छोरो मस्तीखोर कितो है, बदमाश एक नंबर रो। मार तो गोडा दुखे, कदी वन लारे लारे दौड़ू मैं। ने एड़ा तो लखन दीधा कोनी तू के दादी रो कहणो मोने। तो सासू जी, थे कटी गाँव थोड़ी गया, थे ही लखन दे देता, थे ही घर में ही रो रिया। अरे बींदणी, घूमा फिरा वास्ते पूरी जिंदगी पड़ी है। टाबर ने थोड़ोक मोटो वेवा दे, हमजा लागे दे, तो थोड़ोक रोटी बीजी हैंग अपना आप खाई ले, हैंग काम अपना आप करे, जण पछे जाईजो। हाँ सासू जी, पछे थे को के टाबरों रे स्कूल है, अबे कान वास्ते जाणो, पछे को के अबे खर्चा आया, टाबर मोटा वे गया, कॉलेज में पढ़ी तो खर्चा आया, अबे नी जाणो, पछे जाईजो, पछे टाबरों रे ब्याव रा खर्चा आई, पछे जावणो कोनी, पछे टाबरों ने वे खुद घुमान जाई के मन घुमान जाई, पछे कोई बुढ़ापा में फरान जाओ मो। बीनणी, अजे कटे बुढ़ापो आयो है, बुढ़ापा टाइम पड़ियो, पछे जाईजो फराने, हाल का मोड़ो वे रियो। सासू जी, हाल का मोड़ो वे, मोड़ो वे करने 4 साल वे गया, थे मोन कटी बारे तक नी जावा दीधा। वाह, अबे थारे जाणो है तो जाओ कोनी, मारे रोके थोड़ी रुको थे, मारी कौन सी बात मानो, मारे तो ये पूछे री है तू, फॉर्मेलिटी करे री है, ये तो मने कदी तू पूछ ने अटनो अटने जावा लागी जको। लो, ओई दख, पूछे ने जाओ तो का फॉर्मेलिटी करो, नी केन जाओ तो का, ओहो, मने तो पूछे कोनी। हाँ, तो मारे रोक्योड़ी तू रोकी कोई, जाणो है तो जाओ, थार सोरा ने हाथे लेन जाईजे। सासू जी, वने स्कूल हाले री है, ने मो दोई जणा फरान जाओ, सोरा ने वटे क्यों लेन जाओ? वा थे रेवा दो, थो नी राखीजे सोरो, ठीक है, मैं मम्मी ने छोड़ दूं 4 दिन वास्ते। वाह, जण जाए कोनी, थारे जाणो है तो जा, के दे थारे धणी ने, लेके तो वा जाए कोनी। हाँ, के दे थारे धणी ने, कान तो पहले ही भर दिया भाई बेटा रा। अबे मने के कोई बींदणी, कोई बोले रे तू मन मन में, थोड़ी जोर ही बोल, मने थोड़ो हुणीजे कोनी, कान दुखे घणो रियो। हाँ सासू जी, अबे मैं तो यूं कहूँ री, थाने कोई आपत्ति नी है नी तो मैं जाओ रिया। हाँ जाओ कोनी, एक तो एक कोई नवा नवा फरारा ए झमेला, मो ब्याह वियो पछे नवा नवा फरान जाणो ने, मोन पछे नी गया तो अबे जाओ ने, मो तो कदी कोई गया नी फराने, मैं था हरोजी कटी गया कोई, मो तो कदी हाग लेवा हाथे नी गया, वे कहे के तू थार जा परी, नी तो कहे मैं जाऊँ री, तू हाथे क्यों हाले री है? सासू जी, थारो जमानो अलग तो, आजकल हैंग जावे तो मारे जाणो है। वाह भाई, जाणो है तो जाओ पछे, इन डोकरी री बात वेरे कुण हुणे? हुणो, हैंग दिन कोई टीवी ठीकड़ा में बाका फाड़ ने बैठा रो, मारी बात तो हुणो। हैंग जणे घूमा फिरान जावे, अबे मारे ही जाणो है। ब्याह वियो ने 4 साल वे गया, थे मने कटी को ले गया? अरे कटे जाणो है थारे? मैं तो एड़ी मोटी वेगी, आज दिन तक कटी घूमन फिरन नी गी। हाँ, ब्याह थी पहले मम्मी ने कहती, जण कहती के वा, थार ब्याह कर दो के, पछे नी जमाई हाथे, थार धणी हाथे भले कटी घूमजे, भले उंडी वेजन वेरी में पड़जे, थार फिरनो वेजे तो ही फिरजे, बाकी अबे नी जाणो। ने अबे देखो नी, ब्याह भी वेग्यो, बाकी धणी एड़ा मिलिया के मने कटी को फिरन लेगे नी। अरे रोज तो तू जावे है बारे। विने फिरनो केवे, हाग लेवा जाऊं मैं वटे सब्जी मार्केट, ने वेरे राशन रो कोई हेमोन वे तो लेवन जाऊं। हाँ, ने वत्ती ती वत्ती टाबरियों ने स्कूल छोड़ाने लेवन जाऊं। इने फिरनो केवे? तो पछे किने फिरनो केवे, बारे जाइने आई की वेर को फिरनो। अरे, सूरत में रहता मने इतो टाइम वेग्यो, मैं तो अजे सूरत ही कोई देखियो नी, अजे मैं डुमस ही देखियो, ने थे को के फिरे नी, हाग लेवन जावणो कोई फिरनो वेवे, वो तो मने जाणो पड़े। मारे तो नी मस्त है नी, गोवा के, केरला के, मनाली के, कश्मीर के, एड़ी जगह माते जाणो है। ले, थने वेरे इतरा नाम कुण बताया? कुण को? मारी हैंग सहेलियों फर फर ने आई गई है, हैंग जगह घूमने आई गई है, वे स्टेटस लगावे व्हाट्सएप माते, मैं देखूं मारो जीव बळे, मारो कालजो बळे, ते मने कटी कोन लेगो। ये मिनख जावे तो जावे, बाकी स्टेटस को खावा लगावे। अटे मारे घर में आग लगावे रिया। यूं करजे, पहला तो थू एड़ी थारी फ्रेंड है जो घूमती फिरे, ये कश्मीर बीजा, विनोर हैंगो नंबर डिलीट कर दीजे। जको नी थने दिखे ने नी थारो कालजो बळे। कोई, मैं मारी सहेली रो नंबर डिलीट करूं, क्यों करूं? थाने फिरन लेगा कियो? थू इस तो कियो के हेंगो रे स्टेटस देख देख ने मारो कालजो बळे, जण वास्ते कियो डिलीट कर दे, आगे देखना ही कोनी। देखना ही नी, थे ही मने लेन जाओ, मैं ही फोटो खोसूं, मैं ही स्टेटस लगाऊं। अरे काली, तू तो आसी देन करे, थारे जितो घूमणो वे तो घूमे कोनी, फोन में गूगल खोल ने गूगल माथे जितो फिरणो वे फिर ने वटू पछे फोटो रा स्क्रीनशॉट लेन वो स्टेटस ही लगाई दीजे। तो हेंगो ने लागी ओहो फिरन गी। मैं खाली जगह रो फोटो नी लगावणो आजकल, हेंग मिनख हमजे, मैं वटे ऊभी रहूं नी, जण ठा पड़ी के ओहो कश्मीर गी है। थार बाप दादा ही देखे तो कश्मीर, बेटी वाली कश्मीर जाणो है। हाँ तो वे तो नी जावता, पहला कोई नी घूमता फिरता, अबे हेंग लेगे, मां सहेली रो धणी वणों ने लेगे कि नी लेगे, थोने लेगतो जोर आवे। हाँ, सहेली रो धणी कमायड़ी पार्टी है जो लेगता भाई, अपो कनी रुपया वई जण हालो हालो, ना थोड़ी दऊं थने। कोई रुपया वई, रुपया तो कोई भेळा वे कोनी, रुपया तो आवे न जावे, आवा जावा री माया है। हाँ, थोड़ा घणा फिरो कोनी कोई, रुपया भेळा वे न पछे कोई, कितना रुपया भेळा करो? अरे वई वई, एक दन भेळा वई के पछे हालो, अरे हालनो वई जटी हालो। थे हमेशा यूं ही कहता रहीजो। एक तो थाने सर्दियों में हालां रो को, जण को अरे नी हालीजे, अबे तो ही घणो पड़तो वई ने, वटे ठंडी घणी पड़े ने, गर्मियों में हालो तो अरे तपणा में कीकर जावीजे, बरसात में को कटी बरसात वर गया ने, कटी नाला आई गया ने, कटी पहाड़ खड़ गया ने, थोने तो नी हर मौसम में बहाना ही सीजे, तो हर साल नी हालो। हाँ तो हाँ सही केवे, वे ज्यूं मुंडो उठाई थोड़ी जावीजे, देखना पड़े है, थोड़ा लुगायां ने को ठा पड़े। हाँ, मो लुगायां ने को ठा पड़े, मो लुगाई तो वेंडी होके जो थोरे लारे आई। थोरे वास्ते पूरो दिन खपाऊं, थोरे माँ बाप ने रोटी बनावणी, थोरे टिफिन बनावणा, नाश्ता अलग बनावणा, टाबरियों री अलग नेरी करनी ने, अतरी देन करूं, बाकी थे कदी यूं नी को के ला हाल थनी कटी फराई ले जाऊं। अरे आगा तो दूर, कटी सूरत में फराई लेन पावो के। सूरत में कोई कोनी देखे जेड़ो, अठे मिलों ने फैक्ट्री है, बाकी कोई देखे जेड़ो कोनी। वाह, थे अबे यूं ही कहीजो, थोने लेगना पड़े जो कोई देखे जेड़ो कोनी। मने नी ठा, अबके तो मारे घुमाने जाणो ही से, थे टिकट करवाई दो बोला बोला। कट जाणो, कटरा टिकट करावे? यूं करो, गोवा रा कराई दो। ने को देखी वट जाइने पाणी? गोवा में घणा ही मिनख जावे फराने, अपो ही हालो फिरोला वटे। अरे मिनख तो वेंडा है, रुपया वे जो बस कटे नेक लगावे, जको पैर पाणी करान जावे वटे। हाँ, हाँ, एक थे ही समझदार हो, जको नी कटी फरान जाणो, नी को करनो, बस घर में रहनो, ने थारे वास्ते काम करनो, ने थे एक दुकान जाओ, दुकान घर ने, बस एड़ी कोई जिंदगी में। मन तो थारे माथे ही दया आवे, थाने नी ले सीजे के थाने घूमनो सीजे के फिरनो सीजे के। ए घूमा फिरा रो थनी से एड़ा बूटका आवे, मन तो मारे कोई नी लागे, मैं मारी जिंदगी हूँ खुश हूँ। तू काम करो, चार रुपया कमाओ, घर में काम आई, को मतलब घूमे फिरे नी पैर पाणी करनो। तो थे मने नी लेगो रे फिराने? थने कह दियो, गूगल में जो देखनो है देख ले, ने फिर कदी हालो। मारे अभी जाणो है। वाह, अबके हालो उनाळा रा।